जन्म दियो है कि तू अच्छी कमाई कर ले। लख 84 भुगत कर मानुष देह धाई, राम नाम नी ध्याया तो फिर 84 आई। नीठ भटकता भटकता लख 84 जूणी में भगवान ने प्रार्थना करी, हे राम जी, अब के मानखो दे दे, अब के मानखो दे दे। एन आपां ने फेर मानखो दियो जणे आपां हाव पशु गमावे ज्यूं गमा रिया। क्यों गमाया? नहीं तो राम भजन करां, नहीं कठी कोई री दया राखां, नहीं कोई ने दान पुण्य करां, हैं? अच्छो आदमी देखो, एक महात्मा जी हा, महात्मा जी हा जो झोली रे वास्ते जावे, झोली में जावे जको ज्यूं आज आशीबाई जी रो स्वर्गवास हुयो, ज्यूं मोला रे महीने स्वर्गवास हुयो, जण महात्मा जी बा माँ बैठी बैठी के बेटी, छोटी पोती बीने के जा छोरी तू निंग कर ना, वो जीव कट गयो। अब आने मन रे मांयने विचार आयो, महात्मा ने मने 60 बर हुगा भगवा लिया ने, हेन मने हाल ठा ई कोनी कठे जावे न कांई करे, न आ छोरी कांई बताई। पण महात्मा जी के चार हठ व्या करे, जोग हठ, बाल हठ, त्रिया हठ, हेन राज हठ। ये चारों रो पीछो पकड़े कोनी, पीछो पकड़े छोड़े कोनी, दोरो घणो छोड़े। बच्चो भले ही हठ पकड़ लियो है, कुछ भी वो, पण बच्चा ने बा चीज नी मिले जिते वो बंद नी व्या। हेन जे कोई देवी हठ पकड़ लियो है, तो भले जमी अडाणी बिको, पण बीने वो चीज लाइन देवे जणे बा घर में सांगती नी, दिन उगते ही कळे तैयार है। एन महात्मा हठ पकड़ ले, शरीर हुक जा तो उरी कह दी, तन जावे तो जावण दे, डीठ कर राख शरीर। भले ही शरीर जावो, पण आपणो वो हठ पकड़ी तो वे पूरो करी। के के टोटता है, कुंभ रा मेळा में जावां, बाबा जी रा पग एड़ा एड़ा हो जावे, ऊभा रेवे, बे रात न दिन नी हुए। अपन 2 दिन कियो तो, पण वो हठ है। एन राज रो हठ पकड़ लियो लारे, जकां रा घर पछे ऊंचा मुश्किल ही आवे। क्यों? थानेदार ठा है। हैं? जो इण वास्ते भाई ए हठ है, तो इण वास्ते दयाल जी महाराज केवे कि मैं मानुष तन काय को धार्यो, राम जी रो अन्न जल खाई बिगाड़्यो। कोल वचन कर कमजा करण आयो, मूल गमायो और ब्याज बढ़ायो। कोल वचन कांई करिया, हे प्रभु मने इणे नरगीवाड़ा में बारे काढ़ दे, मैं थारो नाव नी भूलूं, मैं अच्छा कर्म करूं। हैं? बच्चो जलमे जण कांई, वाह, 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 कांई मैं ई दुख छूट गो। हैं? तो इण वास्ते राम जी आपां ने नीठ तो मानखो तन दियो है, इण मांयने भी आइन वो पेला रो, आपां अबार के आपां बैठा बैठा रोगा नी, वो पेला रो परालब्ध है। वो भोग रिया न वो खा रिया न, अबे तो करे जो अगला में मिली। हैं? क्योंकि भाई इण आदमी रे कठे लागी कोई हात बोर में कठे गाळ लागी। हैं? हात बोरी, एक बोरी नी है। महात्मा के 21 पीढ़ी री, 21 जन्म री लाग जा, एक जन्म री नहीं। अब इतारे मांयने बा बच्ची फिर गुर पाछी आई, पाछी आइन के, माँ, वो तो देवलोक में गियो। अबे महात्मा जी रा रूह बैठा गया। ओ हो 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 हो, आ बच्ची देवलोक रो बता दियो। अब जान महात्मा जी के, माँ, तू म्हारी माँ है, पण तू मने बता था नी, आ बच्ची कीकर बतायो कि देवलोक गियो? ए महाराज, म्हां तो संसारी जीव हां, आप तो महात्मा, आप रस्ते जाओ। के नहीं माँ, मैं आज हूँ रोटी पाणी छोड़ देऊँ, तू मने इणो अरथ बता। माँ होच्यो रे, ओ भळे बाबा जी रो फंदो आपण न्यारो, भळे इणो जोगी रो हराप लागो तो। जण कियो देखो महाराज, इण मांयने हाव सीधी सी बात है, जिण मोहल्ला में कोई आदमी रेवे, अच्छो आदमी जाए जण के, ओहो, आदमी कांई हो, देवता हो। वो कठे जाई? देवलोक में। एन जिण मोहल्ला रे मांयने कळे एक दिन ही नी मिटण दे, जण कही, अरे, अपणी गळी री गिरे मिटी, वो कठे जाई? नरक में। वो जीवतो ही नरक है, क्यों मांयने भाई हुआ वे कोनी, एड़ो ही काम करे। तो वो सरग नरक है, आपां ही तो सरग बणावां न आपां ही नरक बणावां, हैं? भाई सरग में जावणो होए तो अच्छा कर्म करो, अच्छा बोलो। अरे गुळ कोनी, गुळ जेड़ी जबान तो राखो, हैं? कोई आवे तो राम राम सा, तो अगला आदमी ने की तो नी, कठूं आयो भाई, होर तो बेरे बे दो भेळा करना पड़िया, पण अगला आदमी रे वो कांटो चुभे, आपणे कणे कणे हीळी भागे नी, तो मियाँ आठ पोर बा खटकती रेवे, इण बात वो खारो बोले जो खटकतो रेवे। जण रामदास जी महाराज के कि मैं मानस तन काय को धार्यो, हरि जी को अन्न जल खाई बिगाड़्यो। 9-10 मास माता ने दुख दीनो, उनको कारज कछु नहीं कीनो। कारज मतलब म्हारी आत्मा मत बाळो। थां कने देवणे लेवणे कीं नी है, तो पूठा प्रेम बोल, ए माँ, मैं फलाणी ठौड़ जाऊं। माँ 10 बार बूझे नी, एक बार बटको भरे न बीने थी, हिरदा रे मांयने लाई उड़ जाए। भाई शास्त्र में इने केवे कि पिता बिचे माँ रे माथे 100 गुणा ऋण, कर्जो बत्तो है। माँ रे अपनी चमड़ी रो पगरखी बणाता तो माँ रो कर्जो नहीं उतर सके। इण वास्ते संत महात्मा आपरे रस्ते बीरूगा। तो अब संत महाराज जो रे, ओ तो संसार में ने अठे ही तो सरग है, अठे ही नरग है। सरग में जावणो है तो अच्छी कमाई करो। आज बांट बांट जो रे के पटवारी जी री माँ कांई हा, लक्ष्मी हा, तो बे लक्ष्मी छा। 100 बर री उम्र रे मांयने आज दिन दिन मोला रे मांयने, हैं? क्यों? वांरा भगवान रे पहला रा प्रारब्ध अच्छा हा, अबे भी अच्छा करन गया। इण वास्ते भाई अच्छो बणनो होवे, नी जणे पर वो नरक रो गुंडो तो आगे तैयार है। मैं मानस तन काहे को धार्यो, हरि जी को अंजल खाई बिगाड़ियो। गाम धणी को बंट नहीं दीनो, कोई खेत रो बावणो लियो नी, उन्हें हासिल पूरो नहीं दियो, छिपाई ने आधो घर में राख लियो। गाम धणी को बंट नहीं दीनो, बास बस्यो जठे अनर्थ कीनो। अनर्थ कांई? कीनी खेत री माटी कुचरी, कीनी गो है जठूं उमरो बरो फाड़ियो। बिन कांई के बळियो रे, वो तो मर जातो ही चोखो। कई कई आदमी मैं देखूं जो कमटा चाले, जो बे रात रा ई बे भाटा ली जाए ऊंचा ने बाने पूछो थारे माथा में फोड़ है भाटा ने कांई करो, हैं? अरे आरे के मारा छोरा ने, थारा छोरा ने कर्म में लिखियो तो भले हुजी नी है जो कोई जातो रही, हैं? तो इण वास्ते भाई संसार में आया तो अच्छा कर्म करो, हैं? भगवान नीठ मानखो दियो है, न जाणे लख चौरासी में इने कदी पाछो मानखो मिलेला, हैं? राम राज राजी कैसे होसी, जन्म जन्म ओ जीवड़ो रोसी। भाई राम राज राजी कैसे हुई? भगवान ने आपां राजी नी करिया, माता पिता ने राजी नी करिया, ने कठी रिया जठे भी कोई ने कुछ नी राखिया, ने होचो क्यों कि माने तो उठे स्वर्ग रो पेड़ी मिल जाए। तो इण वास्ते भाई आप संसार में आए तो अच्छे बनकर जाओ, हाँ? दयाल, मैं मति मानो लूण हरामी, दयाल बाल में बड़ी आई खामी। कुण केवे? दयाल जी महाराज के, ए लूण हरामी, तू मैं मत मान, मैं करियो, मैं करियो। हैं? करे करावे राम जी, इन परचा माने लोग। तो दयाल जी महाराज रो पद है, इण वास्ते अब आपां ने बाई।